अस्सलाम वालेकुम नाज़रीन, नवां ॾिसी रहिया आहियो अलमहदी न्यूज़ ऐं आऊं आहियां ख़ालिद हुसैन। दादू मां ब्यूरो चीफ फिदा हुसैन पंवर जी रिपोर्ट मुताबिक़ सरदार यासिर ख़ान बबर कबीले यूथ विंग जे मेंबर महबूब बबर जे नौजवान पुट मंज़ूर बबर जे वारसनि सां सलेमान कॉलोनी पहुची ताज़ियत कई, जंहिं गुज़िरियल ॾींहुं व्याजनि खां तंग अची ख़ुदकशी कई हुई। उन मौक़े ते यासिर ख़ान बबर जो चवणु हो त मंज़ूर बबर जी ख़ुदकशीअ खे मां क़त्ल सम्झां थो। हुन चयो त मंज़ूर बबर जे नाहक खून जी FIR व्याजखोर गुलाम कादिर जमालीअ ते दाख़िल थियणु खपे। हुन चयो त जल्द ई कानून जो दरवाज़ो खड़कायो वेंदो। सरदार यासिर ख़ान बबर जो वधीक चवणु हो त छा इंतिज़ामिया खे ख़बर नाहे त व्याज जो कारोबार केरु करे रहियो आहे ऐं उन जी पोइवारी ऐं पुष्टपनाही केरु करे रहियो आहे। उन मामले जे हवाले सां मुंहिंजी SSP दादूअ सां ॻाल्हि ॿोल थी आहे, पर मां एतिरो बि चवंदुसि त मूंखे उन मां का चङाईअ जी उमेद न आहे। भाॼी वठी अचो इन तंग अची करे माना जेके गालियूं गंद रिकॉर्डिंग में माना गुलाम कादिर ॾिए थो प्रेशर वाइज माना प्रेशर में अची करे माना इन ख़ुदकुशी कया। बच्चनि जूं धमकियूं, नंढड़ा ॿार मारींदुसि, बच्चा खणंदुसि, बंदूकनि जा मुंहुं खुला, तव्हां कोन बंदि करे सघंदो, तव्हां में एतिरी वसियत आहे, तव्हां में एतिरी ताक़त आहे जो एतिरो ॻाल्हायो था। माना घणो इंतिहाई घणो घटि वधि कुझु ॻाल्हाए पियो। हाणे असां वटि उहे लफ़्ज़ न आहिनि जो हिन महिल बयानु करे सघूं जेको कुझु असांखे चवनि पिया। बसि हाणे असांजे आला ऑफिसरनि खे अपील आहे त असांजी रहनुमाई कई वञे, असांजो इंसाफ़ कयो वञे।